गो। वाह भाई। हाँ तो भैया लोग हम फेर आ गईनी। तो बात ई बा कि हमनी के बिहार में सरकारी नौकरी मिलल आ भगवान से भेंट भइल एकदम वाह बराबरी भाई। मानल जाए। सही बात है। सरकारी काहे से नौकरी कि भगवान बिहार के में मंदिर तो हर एक 2 किलोमीटर पर 4 गो मिल जाई, लेकिन नौकरी अगर 200 सीट निकल जाओ तो 20 लाख लड़का अपन सर्टिफिकेट निकाल के लेटरिन का डिब्बा में बैठ जाए। अरे मर्दे हंसत काहे बारह लोग, जनरल बोगी में नइखा बैठल लोग कहीं। तो असली बात ई बा कि हमहू ए भगवान से भेंट करे का प्रयास में बानी, मतलब सरकारी नौकरी खोजतनी। तो चली लोग बतावत तनी कि अगर हमार सरकारी नौकरी हो जाई तो हमारा साथे का का होइत। दुआरा पयगुआ के लाइन लग जाइत, दुआरा पयगुआ के लाइन लग जाइत, काश सरकारी नौकरी हो जाइत, काश सरकारी नौकरी हो जाए। हाँ, सरकारी नौकरी वाला लइकन के बियाह ना होला, नीलामी होला, मतलब बोली लागता। डिमांड। कोई 5 लाख दे के दुआर कोरता कि महाराज बियाह कली, तो वही जो कोनो 10 लाख देवे पर तैयार बा। हाँ, तो अब आगे ई सुनी लो कि अगर हमार सरकारी नौकरी लाग जाई तो हम काम का करती। हो सूट बूट लगा के हम ऑफिस में जैती, आ दिन भ बैठ के राजनीति बतियती। अब तो हनिए बतावो लो कि ऐसन फायदा कोनो नौकरी में बा। अभी मेन फायदा तो हई बा, एकरा खातिर नौकरी खातिर मरतनी। ओए होए। बिना पैसा के कवनो न काम करती, भले दिन भर बैठ के आराम करती, आ घर भर के लोग घूस के पैसा खाई। माने जितना ज्यादा ऊपरवार बा उतना ज्यादा ताहर नौकरी इज्जतदार बा, ना तो बस मतलब खत्म बा। हाँ तो यही से कहतनी कि बिना पैसा के कवनो न काम करती, भले दिन भर बैठ के आराम करती, घर भर के लोग घूस के पैसा खाइत, काश सरकारी नौकरी हो जाए, काश सरकारी नौकरी हो जाए। तो अब आगे ई सुनो लोगन कि अगर हमार सरकारी नौकरी लाग जाई तो गांव जवार में का सिचुएशन रही। हो पूरा गौआ के लोग हमार करी बड़ाई, आई है सुनी सुनी पटीदार जरी जाई। हाँ तो हमनी के गांव जवार में एगो कहावत बा कि मसूरी के दाल आ पटीदार जितने जड़ेला उतने मजा आवे। हमारे देखा देखी लोग लइका पढ़ाई, खेत बेच बेच ओकर नौकरी लगाई, तो हो फेर घूस लेके खेत लिखवाइत, तो हो फेर घूस लेके खेत लिखवाइत, काश सरकारी नौकरी हो जाए, काश सरकारी नौकरी हो जाए। तो भैया लोग जौन हमरा बुझाइल ह उतना हम लिखले रहनी ह। या भाई लोग
फाइनली दोस्तों कैसा लगा आपको ये जेपी यादव कॉमेडी वीडियो? अच्छा लगा तो कमेंट करके बताइएगा। और दोस्तों बिहार के ये सरकारी जॉब के लिए दोस्तों काफी महामारी भी हो रहा है, और जिसको लग जाए वो तो यार राजनीति के बारे में समझिए कि सच्चाई बात ही बोल दे यार जेपी यादव। तो दोस्तों चलिए आज का वीडियो यही तक। अच्छा लगा हो तो इसी तरह का कमेंट करते रहिए ताकि आपके लिए हम लाते रहेंगे कॉमेडी वीडियो। तब तक के लिए जय हिंद जय भारत।